अन्यो मन्यन्न जायन्ना बृहस्पतिरदितिः सर्वगच्छद्विद्वाः सोमस्वाहा मृतेनानुवसामा पुरोत्तरीयपतिज्ञपतापतिहुतम् पादजोभोजो अभिरतत्वना प्रदाः पुरुषोदपुरुषाधिराधते उद्यत्याधतेन सन्देहं दान्ति केतवाम् प्रदेशाय दुर्गन्नां हेनापाभवत्तदाहुरे कन्यनानो तम्भयं वेन सुदेवताते सदाकिं वाहिगतकुसुभिरामा पुरतसे अयं वेदामहाम् असि सत्रा देवो महाशतम् वसूनि जाते जनमानवोचसा सुरिरागन्नदेदिवां देवा उदिता सोर्चसनिरगोदि उदस्योः आकृष्णेन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतं नृतं च हिरण्येन सवितारतो नमामि शङ्कर भजामि शङ्कर नम तव शरणं भोले शङ्कर शम्भो तव शरणं काल हरो हर कष्ट हरिद्र हरो नमामि शजामि शंकर शंभो शरणं भोले शंकर शंभो शरणं ओम भुः ओम भुवः ओम स्वः महा ओम जनः ओम तपः ओम नमस्ते रुद्रमन्यवतोदैकवे नमः बाह्व्यमुदते नमः रुद्रशिवातनो रघोरा पापकासनेतया न सन्वासन्तमया गीसन्ताङ्गिरिधृताङ्कुर्माहि गोंसीः पुरुषं जगताम् शिवेन वजुषा द्वागी साक्षा वदामसि यथा तदधिवक्ता प्रथमो दैव्योऽभिगता अहेश्वररातिः परासुवा भूतैवायभितो दुःखश्रिताः सहस्रशोपैखैदईमहे असौजोपसर्वति नीलग्रीवो विलोहितः उतैनं गोप अदृश्रन् मृदुरनुसमुभयोराप्नोजाम शाश्वते हसैघवः पराता भगवो पपां विजयन्धनो कप्रतिनो विशल्यो बाणमाङ्गतो अनेसन्नस्य जाइघव आभुरसनिकङ्गधिः जाते त्र्यम्बकस्तमयक्ष्मया परिभुजा परिते धन्वनो हेतिरस्मान् दृणक्तुमिधेहितम् आवततीय धनष्टगं सहस्राक्षुदे निसेर्य सल्यानां मुखासिवो वने मानो महान्तजितम् मानोपधिः पितरं मोतमातरं मानः प्रिया सन्नो रीरिकः मानसोके तनये मान